श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। एका तिस्राः तिस्रा एका एका तिस्राः तिस्राः पञ्च पञ्च तिस्रा एका एका तिस्राः तिस्राः पञ्च पञ्च सप्त सप्त पञ्च तिस्रा एका एका तिस्राः तिस्राः पञ्च पञ्च सप्त सप्त नव नव सप्त पञ्च तिस्रा एका एका तिस्राः तिस्राः पञ्च पञ्च सप्त सप्त नव नवैकादश एकादश नव सप्त